कार्यक्रम स्वर्गवासी रतन नाईक देवला राठोड ये बापून देवाज्ञा कीजेन आज 12 दन वेगे। हॅलो। आणि ये राठोड परिवारे पर दुखेरो डोंगर कोसळगो। दुखे माई सुख मळे सारू गामे गामे राई ये भजनी मंडळ मन हरिनामेम साथ देवाळ हरिभक्त परायण अखिल भारतीय बंजारा कवी गुरुवर्य सुखदेव महाराज, इंदु साथोसाथ हरिभक्त परायण श्रीचंद महाराज संतोष महाराज। आणि हरिभक्त परायण संतोष महाराज। वा, वा, वा। बडे प्रेमेती भजन सांभळाय। हा। कारण ये तांडेर नायक, कारभारी, पोलीस, पटले, हसाबी नसाबी, सरपंच, उपसरपंच, डावे साणे बेटवी मंडळी। वा, वा। सेवा भाया, जेता भाया, सामकी याडी जगदंबा देवी। हा। सेना हारो भरो रकाड वसंतराव नायकना। शाबास। मन आते लगू आमंत्रित करेवाळ रोहिदास पवार। वा, वा, वा। मन आते लगू आमंत्रित किदे। हाव नी। मन फोन लगान के लागे। काई? महाराज, आओ। तमेन आणू लागच। हाव। आणि उंदूर शब्देर मान देताणी हा, हा। आता उपस्थित वेगो। वेगो, व सेवा भायान प्रार्थना करेरच। अरे वा। ए सेवा भाया, हा। ये बापूर आत्मा तारकन आई छ। शाबास रे। बापूर आत्मा चिरकान शांती मळे द। हाव रे, हाव रे। येन पुनश्च मनक्यार जन्म मळे द। अरे वा। कारण प्रार्थना करूचू, मारे बारक्यासे कार्यक्रम सुरुवात करूचू। वा, वा, वा। हाव, गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञान राजा सुपात्र। तया अर्पिता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। सेवा भगवान की जय। जेठालाल महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। सती सामकी माता की जय। गुंडा बापू महाराज की जय। स्वर्गवासी उमाजी दादा की जय। स्वर्गवासी गणेश बापू की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। कोण भला उपवारारी माओ। हे पोवरावाळी माओ हवे। आळो लागच ते कार्याम। हे पोवरावाळी माओ हवे। आळो लागे जलमेवाळी मा। पैदा करताळी भजन बोलाई। ए बोलाईवाळी मा हवे। आळो लागच आदरे करियाम हे। चराचरे माई वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ती। अरे वा। जगद्गुरु सेवा भाया, अग्निम तप कराळो जेता भाया। शाबास। सती सामकी याडी। हा, हा। जना सेवा भाया, वा। वो जगदंबा याडीन प्रार्थना किदो। किदो, किदो रे। वन वंदन किदो। शाबास। तोना हक मारू सगुणा मावेली। लजा रकाड मेरी माया। कारण सेवा भाया बिना देव छेनी। छेनी, छेनी रे। आणि गोरमाटीना हा, हा। पोरा बिना काशी छेनी। अरे वा, वा, वो वा। सेवा भायान प्रार्थना करू लागच। शाबास। वो सेवा भायान जन्मेन लायवाळ मर्यामा याडी। हाव रे। वन प्रार्थना करेर छ। ईश्वर सिंगेन प्रार्थना करेर छ। वो ईश्वर सिंग बापून प्रार्थना करेर छ। शाबास। हा? हाव। काकू याडी सेवा भायान जन्मेन लाईच। अरे वा, वा, वा। मर्यामा याडी। हा। सेवा भायान जन्मेन लाई। लाई रे। वनी दुनिया देखाई। हाव। कारण मर्यामा याडीन प्रार्थना करू छु। वा, वा। चालू कार्यक्रम सुरुवात करू छु। शाबास। भजन काय केवच? काय रे? आरजी हमारी ये मर्यामा याडीन। मारदानी हमारी गाडीन। आरजी हमारी ये मर्या मा याडीन। वा, वा। ए महाराजानी धको हमारी गाडीन। शाबास। ए याडी, हा। तोन प्रार्थना करू छु। बरे वा, वा, वा। तोन वंदन करू छु। हाव। मार बारकीसी गाडीन पार लगा। हा, झोकेती लगालो या। का की सेवा भाया धरती मातान वंदन किदो बा। शाबास रे। कारण धरती मातान पेलो नमन करेर छ। हावनी, हावनी। पेलो नमन, हा। धरती मातान करेर छ। वा, वा, वा। का करेर छ? का रे? पेलो नमन मारो। वा, वा। पेलो नमन मारे धरती मातान। ओसरीची याडी तू चार खाईन। हा, आरजी हमारी देव पोसेवाळीन। अरे भाई, वा, वा, वा। आवाज चेक करूया का? बंद आहे कोणी? Hello. Hello. रवी दीपला जाधव आसोलधरी, इदु सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हॅलो। आवाज बरोबर कर भाऊ। हॅलो। तसे कडक आवाज। सेवानगर, इदु सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। शाबास। कारण पेलो नमन धरती मातान किदे। अरे वा, वा। पेलो नमन धरती मातान किदे। किदे, किदे। उ चार खाणीन पोसेवाळ याडी छ। हा। कारण पेलो नमन, हा। वो धरती मातान किदे। शाबास। पण दुसरो नमन केन करेर छ? देखनी? हा। दुसरो नमन मारे। दुसरो नमन मारे माये बापेन। जलमन दुनिया वताये वायेन। हा, पगु पडताणी बोलू बोलू भजन। कारण सेन प्रार्थना किदे बा। वा, वा, वा। आणि वंदून प्रार्थना करू लागच। हाव। मर्यामा याडीन प्रार्थना किदेचा। जरूर। हा? हाव नी। सेवा भायान जन्मेन लावाळ याडी छ। अरे वा, वा। कोण प्रार्थना करली ते? हाव। पण अंग एक एक गणे माई सेवा भायान हाक मारला। वा। चालू कार्यक्रम, आचोमाल कार्यक्रम चालू छ। हाव नी रे। मस्त कार्यक्रम चालू छ। मस्त चाल रो छ, निर्मळ। बोलेवाळ बोल रे छ, सांभळेवाळ सांभळ रे छ। हाव। आंगे ती युट्यूब चॅनल चालू छ। अरे वा, वा, वा। काय भाऊ? युट्यूब। हा। आपणेन आते ते दुसरे गामेम पुचायवाळो। अरे वा वा। दुसरे तालुकाम पुचायवाळो। हा, जिल्हान पुचायवाळो। दुसरे राज्यम, दुसरे राष्ट्रीयम पुचायवाळो। हाव रे। सुखदेव महाराज YouTube channel. हा। सांभळो। हाव। युट्यूब चॅनलेन लाईक करो। हा। काय गोरमाटीर चॅनल छ नी? हाव नी, बरोबर छ नी। हा। हा। चॅनलेन लाईक करो। हा। शेअर करो। हा। सबस्क्राईब करो। अरे वा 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 वा। हावा। हा। काय गोरमाटीर युट्यूब चॅनल छ? हा। लाईक करेरो, शेअर करेरो, सबस्क्राईब करेरो। अजी घंटी वजायरो। हावा। हा। म्हणजे जे बाजूने एक घंटी रो। हाव नी। वर्ष सबस्क्राईब भेनी कसं नाही? हा, बरोबर छ नी। हावा। हा। कारण वो सेवा भायान हाक मारेर छ। वा। चालू कार्यक्रम सुरुवात करेर छ। शाबास। भजन के लागो। हावा। हात जोडू छु। हा। तार पगू पडू छु। वा, वा, वा। हात जोडू छु। शाबास। तार पगू पडू छु। मारो भाया रे, नामेरो घे। मारो भाया रे, नामेरो घे कर दो। मारो भाया रे, नामेरो घे कर दो। तार पगू पडू छु, हात जोडू छु, तार पगू पडू छु। सेवा भाया रे, मारो भाया रे। पडूचू। सेवा भाया रे, सेवा भाया रे, सेवा भाया रे। भजन केला मारो। हात जोडू छू। वा, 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 वा। तार पगू पडू छू। शाबास। मारो भाया रे। हा, नामेर गजेर करू छू। नामेर गजेर करू छू। शाबास। का की सेवा भायार गजेर करेन चाय। हा, बरोबर छ नी। का की सेवा भाया। हा, पण कुळदैवत छ। कुळदैवत छ। अरे वा, वा, वा। गोरमाटीरो देव सेवा भाया छ। आहा। हावा। वा, वा, वा। कारण सेवा भायार गजेर करेन चाय। शाबास। कारण ये भजने बद्दल, हा, हरिभक्त पारायण अखिल भारतीय मन कनेती प्रेम देवाळो गुरुवर्य सुखदेव महाराज। हा, ये बापू सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वा। इंदु साथोसाथ गुणाजी हनुमान आडे, दुर्गानगर, इंदु सामती 51 रुपया। इंदु साथोसाथ रोहिदास गोविंद पवार, दुर्गानगर, इंदु सामती 51 रुपया। मोहन गुणाजी आडे, दुर्गानगर, इंदु सामती 51 रुपया। सुनीता मोहन आडे, दुर्गानगर, इंदु सामती 51 रुपया। सुरेश भीमराव जाधव, दुर्गानगर, सरपंच, 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हा। चालू भजने सुरुवात। गामेर नाम बरोबर क, करकली क, गरगेली मत क। हा। भलता बमकाव जेवणी। कुचू धेर। हा। तुका चमकरोची काई? हे। म छूनी। म चमकुनी, आवडा आवडा दिन येता महाराज बेटे जोडी देखनी। हा। हा। चमकेर गरज छे ता। बरे वा। का की सुखदेव बापू, देवीचंद बापू कनच बेटे रे छे नी? हाव नी, हाव नी। हा। हाव। आणि उंदूर लार लार मै बी छू। हा, तू हलपक मत, खाली नाम बरोबर कर। हा, नाम बरोबर कुछ धेर मा। हा। म्हणजे काय केरो छू मा? का रे? हात जोडू छू। शाबास। तार पगू पडू छू। हा। मारो भाया रे। नामेरो गजेर करू छू। नामेरो गजेर करू छू। शाबास। आणि वोर नामेर गजेर करेन चाय। हाव। का की गोरूरो देव। हाव। सेवा भाया छ। सेवा भाया छ। एकदा सेवा भायार नामेरो गजेर करलो सेवेन। हा, करो। हावा। वा, वा, वा। सेवेन एकना गजेर करो। करो, करो या, करो। असो गजेर करेरो। हे। ई आवाज पोहरा देवीन जाणता पुछेन चाय। अरे वा, वा, वा। एकना गजेर करो। हावा। सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान। जय। या। बाटी कोणी खादी काई? हा। अरे दशक जोर्यान कोणी? हा। हा। कोणी रे दो, अब आप मत बोलो। कशन घडी घडी। चला। म्हणजे काय केरो छू बा? हा। हा? वा, वा। मग काय आबेतीच वंदन करेवाळो छेचा? हाव रे। आबेतीच प्रार्थना कोणी कररो? आहा। पेनाती वंदन करते रेचा। कनाती? पेनाती वंदन करते रेचा। हाव नी, बरोबर छे नी। काका दादा सेवा भायान भजने माई बलाय। बलाय, बलाय। ए काका दादा। हा? सेवा भायान भजनेम बलाय, लेंगीम बलाय। हाव रे। ए काकी दादी सेवा भायान गिदेम बलाय, गिदे माई। गिदेम बलाई। मग केला गो? हाव। जे छेचा चार वेदे मा। हा, हा। उ छ मार दादीर गिदे मा। हा, बरोबर छे नी। जन मार दादी गिदे माई केलागी। केलागी रे। काय केलाग मालम? काई? लाली लाली लोडी रे कोई बाई। हाव। हा। हा। लोडी रे कोई बाई। ए। लाली लाली लोडी रे कोई बाई। हा, देवाळे मा, लाली लाली। वा, वा, वा। ए लोडी रे कोई बाई। देवाळे मा। ए लाली लाली लोडी रे हमारी बाई। वा, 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 वा। आया देवाळे मा। ए, हाओ। लाली लाली लोडी रे हमारी बाई। बोल, बोल, बोल। बापू देवाळे मा। लाली लाली लोडी रे कोई बाई। आया देवाळे, हा, लाली लाली। अरे वा, वा, वा। लोडी रे कोई बाई। आया देवाळे मा। हो, हो, हो। ये भजने बद्दल दामोदर दिपला, हा, रामू दिपला जाधव, अस्वलदरी, इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हा, इंदु साथोसाथ गोविंद भिकाजी जाधव, सेवानगर। गोविंद भिकाजी जाधव, सेवानगर तांडा। 51 काई? हा, इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। इंदु साथोसाथ, हा, धोंडीबा बिलाजी राठोड, सेवानगर, इंदु सामती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। हाव रे। केलागी मार दादी। केलागी, केलागी। लाली लाली लोवडी री कुणाई बाई ए। भाया देवळे ब। लाली लाली लोवडी री हमाई बाई ए। भाया देवळे ब। जसे एवढी एवढी फरो नी। हा। हा, सांभळो, सांभळो। एवढी एवढी फरो तसे एकान छिजा भरून कोण आहे तर हमारे एकान तम तरी जावो, जावो। हाव। पहिले ताई फरो। हम जावचा, दोयन जावचा। मार तरी घाटो नाही जा कमीत कमी। हाव रे, हाव रे। म्हणजे काय केरो छू? का रे? लाली लाली लोवडीरी हमाई बाई ये। आया देवळे पर। आंगेर बोलीम केलागी। काय रे? भाया सारू पगडी कुण लाई बाई ये। पगडी कुण लाई बाई ये। आया देवळे मा। लाली लाली लोवडीरी कुण लाई बाई ये। आया देवळे मा लाली लाली। अरे भाई वा, वा, वा। लोवडीरी कुण लाई बाई ये। ए भाया देवळे मा। तू कुणसी वात क बा? हाव। पण मन एक वात मन आवडी बा। कुणस? सांभळो याडियो, सांभळो। हा, हा। पिसा देरी छो काय? कोनी पच बोलो, पिसा देरो तर बोलो, पण ठाळो पाळो कशाने बोलू छो? हा, बोलेत, बोलेत। कोनी देरे कदाचित, वा रे वा। बोलेत, बोलेत महाराज। कोनी देरो तो दोन्ही पच। आजच तो भळी छो, बोलेत। हा। हा, हा। म्हणजे काय केरो छू? वा। म्हणजे तांडो म्हणजे घणो आवडगो छ। आवडगो, आवडगो तांडो। खूप आवडगो। हाव नी, बरोबर छ नी। का की तांडो म्हणजे तांडोच बाई। तांडो म्हणजे तांडोच, सिटी पकडन तांडोच, तालुकार कन तांडोच। काय तांडोच बा। मेन रोडेप तांडोच, रपाडेम तांडोच। हाव नी। हा। एन कच तांडो। एन कच तांडो। हा। हा। काय जून रीत रिवाज छे तांडे माई। आपण एवढी तांड काय छ, पुरे गटला खोळा माई तांड छ आपण। हाव। हाव। ये एक नंबरेर तांडो। एक नंबरेर तांडो छ। पूर्ण निर्व्यसनी तांडो दिसारोच बा म्हणे। पुरो गली गली फरो तो महाराज जना आये जना। हाव। तांडेर परीक्षा लिदो। हा, म्हणजे, कोनी रे आराम करेन को। आये जनारो सलाबेप सुतो रोज। पूर्ण तांडो निर्व्यसनी दिसारोच बा। हा, निर्व्यसनीच। आपण कतरी वेळा आये। हा। आपण एकांदी तरी पिये पाहिजे काय काय? एकांदी तरी। छे, छे, छे। छे चा। ईश्वर सिंग महाराजेर चरणे माईर मनक्या छो। पूर्ण निर्व्यसनी तांडो। हा। पूर्ण निर्व्यसनी तांडो छ। हाव रे, बरोबर। मेन आतेर मेन खासियत कू काय मग? निर्व्यसनी तांडो छ, तांडरो छ। तांडो रे। तांडो छ, हा। हा। वा। मेन खासियत के दुस्तून मातेर। हाव नी, हाव नी। आतेर माटी मनक्या माळकरीच कच। अरे वा, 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 वा। बकम माटी मनक्या माळकरीच। हा, बरोबर छ नी। माटी मनक्या माळकरी। हाव। बाई मनक्या माळकरी। आतेर डोक डोकरा माळकरी। आतेर बारक्या बारक्या छिचाई पण माळकरीच कच। हाव, बारीक बारीक छिचार पण माळकरी छ। माटी मनक्या माळकरी। घर परत माळकरी छ। बाई मनक्या माळकरी। हा, छिचा पर माळकरी। आवडा कावडा छिचा पर माळकरीच कच आतेर। आतेर कतरी कतरा सुद्धा माळकरी। कतरी कतरा? आका तांडोच न खाय, कतरी कतरान काय लाभे हाळोस। वही खरं वात। हाव नी। आणि तोन मेन वात के तुझे तांडे माई। अरे वा। मेन वात मन आबाल कळीच। हा। ये तांडे माई पिसार कमी छे। हाव, कमी छे जा। कॅनल कनेन जारीच नी। हा, थांबो ने याडियो। फुल पाणी चालूच कॅनल एन। या, ये दुकान काय मातो भाटा दोरी मारकन। मोटो सोल 7-8 किलो रोल। हा, हा, बोला, कतराक समजावी तुन मग। बारक्याशे भाटा ती तार माते ताडन होटो धास जाव। सांभळो नी, तंबी आंगेरो कवडा महाराज देखन बोल री छो। हा, दांडगा महाराज आयची याडियो, थांबो तर शको। हा, हा। हा, महाराज काय नानक्या सो कुण आहे तमार तांडेम? दांडगा महाराज, दी तीन बम काय तरी सहन करे सरी कोस। काय मत कर। हा। म्हणजे काय केरो छू? हा। भाया सारू पागडी कुण लाई बाई ये? भाया देवळे पर। आंगेर ओळीम केलागी। काय रे? भाया सारू पागडी हम लाई बाई ये। वा, वा, वा। हा, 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 हा। भाया देवळे मत। हा, हा, हा। भाया सारू पागडी हम लाई बाई ये। भाया देवळे मत। लाली लाली लोवडीरी कुण लाई बाई ये। भाया देवळे मा लाली लाली। हा, लोवडीरी कुण लाई बाई ये। ए भाया देवळे मा। ए लाली लाली लोवडीरी कुण लाई बाई ये। अरे पटेल। ए याडी देवळे मत। हा, हा। लाली लाली लोवडीरी कुण लाई बाई ये। वा, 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 वा। याडी देवळे मत। लाली लाली लोवडीरी कुण लाई बाई ये। भाया देवळे मा लाली लाली। अरे वा, वा, वा। लोवडीरी कुण लाई बाई ये। ए भाया देवळे मा। याडी लोवडी कुण लाई बाई ये। वा, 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 वा। याडी देवळे मत। ए हाओ। याडी सारू लोवडी कुण लाई बाई ये। बोल, बोल, बोल। ए याडी देवळे मत। लाली लाली लोवडी कुण लाई बाई ये। भाया देवळे मा लाली लाली। अरे वा, वा। लोवडी कुण लाई बाई ये। ए भाया देवळे मा। हो, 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 हो। काय केलागी डोकरी? काई रे? डोकरी डपडा पर मी डपडा पर या। आवडी। पेनारी डोकरी मातेवाळी येती बा। हा, मातेवाळी रो। हा। पेनारी डोकरी मातेवाळी रो। पेनारी डोकरी मातेवाळी येती। आबेरी डोकरी बगर मातेरी छ। हा? मुंडी छे जाऊन। आबेरी डोकरी। हानू कोनी केरो मा। हा। म्हणजे म केरो पेनारी डोकरी मातेती काम कर। हा, मातेती काम कर। पेनारी डोकरी डपडाप रम गीत ल गीत। हव। पेनारी डोकरी डपडाप रमन गीत ल। अरे वा, वा, वा। अब कत गीत ल। होडी। अब गीत मीत काई छे? अब गीत छे महाराज। अब गाना खपकाव। हा। गाना बी काई साधाच काई? होडी। वो अब निकळतो नी हो। हा। धीमी धीमी नाच, जरा धीमी नाच, शेरोज वेगो सत्यानाश। धीमी धीमी नाच। हा। शेरो वेगो सत्यानाश। अरे वा, वा, वा। तू तो चलेच गो। हव। अब तो एक नवीन आयच बापू। कुणसो? वो म यूट्यूब पर सांभळो तो। हा। घणोसी लागरो छे बापडी, हा। मन वडेन दे दे गोदडी। शाबास। अरे वा गाना। हा। पण वो यांगी दिकच। हा। ठालो पालो का माररो छी बुंबडी, माई पडी छ लेलनी गोदडी। अरे वा गोदडी। हा। गोदडी तो घण खेळ मांडरी। हाव रे। हाव नी रे। हा, हा। पूर्ण कतेरो कत जमानो पुचगो छ। पुचगो। जमानो पुचगो चांदा प। आपण बेटे छा कांदा प। हाव। हा। पेनारी डोकरी मातेवाळी वेती। मातेवाळी रवो। मातेवाळी वेती करन पेनारी डोकरी गीत लिदी गीत। हा, गीत लिदी, डपडाप लिदी वो। अब गीत मीत काई छेचा। हा, कंडक्टर आवगो लारती बेल मार दिनो। अब पूर्ण गाना वेगेच बा। हव। हा। हा। कारण टाइमेर बंधन छ। हव नी। लार महाराज रेगेच। रेस वलांडेन जमेनी। आता बोलतो कार्यक्रम पूर्णविराम दुचू। शाबास। आजोनी दया भजनेमा, आजो। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा।